की खाली बत्ती आवेलू न मिले है कबो आवेलू अरे जे घुमावतारू खेते खेते अरे बड़ी रे जाता नवा से मनलू कहनवा ओहू में आइल बाड़ू लेटे लेटे मती बोला भइल हेते हेते तहरे के देते मान के चली कि अब गावत वालों की तबीज बना दी ओझा जी सैया के गायब माने गांधा रुबा गाय एकदम गायब एकदम मानव ना ना मानव ना मानव ना मानव ना मानव। नमस्कार आप देख रहे टाइम मीडिया भोजपुरी और आज हमारे साथ भोजपुरी के पंडितान स्टार विष्णु दुबे जी उपस्थित बनी। चैनल में स्वागत है विष्णु जी। जितना भी टाइम मीडिया भोजपुरी के जनता देखे वाला बड़े सब केहू के प्रणाम और सब कोई से आग्रह बा हमरा के चाहे वाला कि चैनल के सपोर्ट करिए, ई चैनल के चाहे वाला हमरा के सपोर्ट करिए। गीतकार साहब भी जबानी कैसन बनी? ठीक बनी। हम सबके पहले प्रणाम। टाइम मीडिया देखे वाला सब भोजपुरी दर्शक के हमार प्रणाम बा, आशीर्वाद के कामना रही और भी स्वागत बा। जी जी सर एगो गाना और मार्केट सोशल मीडिया पर ट्रेंड कर रहा बा कि भैलू तू होते होते तोहरा के देते देते, ये जोन गाना सोशल मीडिया पर ट्रेंड कर रहा बा पूरा विवाद में रुबा घेर गुल बने की बेरा ये पकड़ो का कहल चाहता नहीं। ऐसा बात बाकी एल्बम के नाम है भइल हेते हेते तहरे के देते देते, साथ में ड्यूट कैले बनी हमरा संगे नेहा राज जी सब रुआ सब के प्यार है कि आज गाना अच्छा खासा चल रहा बा मार्केट में। मात्र 15 दिन में 1.5 लाख के लमसम व्यू बा। जी जी सबसे पहले चाहम कि दर्शक के बीच गाना हो जाए। एकदम वो गाना के बोल बा और की खाली बत्ती आवेलू न मिले है कबो आवेलू और जे घुमावतारू खेते खेते अरे बड़ी रे जाता नवा से मनलू कहनवा ओहू में आइल बाड़ू लेटे लेटे। तो लड़की के पंचलाइन रहला नेहा राज जी की कि झूठ मती बोला भइल हेते हेते तहरे के देते देते, झूठ मती बोला भइल हेते हेते तहरे के देते देते। जौन भी भाई गाना के ना सुन लो ये विष्णु दुबे हिट्स पर जाई और ये गाना के सुनी और प्यार दी। और हम रोज से बात करम कि तोहरा के देते देते अश्लीलता हमने के अश्लीलता पर विरोध करत माने रोज सब का कइले बानी भोजपुरी में। मान के चली कि अब गावत वालों की तबीज बना दी ओझा जी सैया के 2 इंच बढ़ जाए का बढ़ जाए तो वो लोग निमन करता पहले बाड़े की उम्र बढ़ जाओ तो हई बढ़ जाओ, बाकी रहुआ गइले बानी की उम्र 2 इंच बढ़ी, उम्र 2 इंच बढ़ेला माने वही लाइके बाड़े हैं रहुआ तो ब्राह्मण है विष्णु जी, रहुआ ये गीत गावल ना चाहत रहे। मान के चली कि हमारे जितना भी श्रोता बाड़े हैं, जितना भी चाहे वाला हमरा के श्रोता रूपी भगवान बाड़े, सब केहू के डिमांड बा कि भैया तू कुछ अलग गावा, ऐसा कुछ गावा कि हमनी के भी अच्छा लागे। तो हम गईनी है जौना के कारण ये अच्छा खासा चल भी रहा बा। भजन गाई हनुमान चालीसा तो चली। सबसे पहले चाहम कि जो गीत गईले बनी एकरा के दर्शक के बताएं कि एकर मतलब का भइल। सबसे पहले कमेंट में बहुत सारा कमेंट में गाली भी आवेला, कमेंट बता दी बस सीधा सीधा। तो कमेंट में आज तक ले तो गाड़ी नहीं खे आए, जितना भी चाहे वाला भाई बड़े आज तक खाली प्यारे देले बड़े, गाड़ी तो नहीं खन देले। सबसे पहले हम कि ओकरा के बताई कि तोहरा के देते देते भइल बटे हेते हेते। बस एगो लड़का एगो लड़की से प्रेम करता बेचारा आजकल के तब प्रेम कैसन चलता सब जानते बनी, रोज मिला जुली होता वही सब अपन जौन दुख दर्द बा बतावत बेचारा, वो जौन लड़की उनका संगे भइल बा सब बतावत है। बस ये सब फील चलत बा ना तो जौन चली तौने नु गायब माने गांधा रुबा गाय एकदम गायब एकदम मानव ना मानव। अच्छा देखी तान्या झा बड़ी फीमेल में तान्या झा और मेल में यहाँ कहते हैं हम गायब बोली तो एकदम गायब भैया। जौन हमार जनता भगवान सुनिए हमार जौन हुए गायब। अच्छा तो मान ली कि अश्लील कहत नहीं, अश्लील ना रही तो 1-1.5 लाख आदमी प्यार थोड़ी देते हैं। अच्छा ठीक बट प्यार ना देते। मैं मान ली कि यहाँ कहनी है कि ओझा जी बना दो 2 इंच बढ़ जाए, ठीक बा ओकरा के तो गीतकार गायक कह लेकिन ना ई गीत के हैसे से हैसे बाकी रुबा कहते हैं खुलियाम के गायम अश्लील हम गायम एकदम गायम भैया। जब रुआ कहता नहीं कि ऐसे ऐसे करते हैं तब मान के चली कि हम अपना से खराब केहू भी ना चिले करेला। मान के चली गई रुए रिपोर्टर बनल बनी तो अपना से खराब जान के तो रिपोर्टर बनल नहीं खे, अच्छा लागल बा तबे बनल बनी। तो हमरो जौन चीज अच्छा लागेला तौन चीज गाइला, अपना से तो खराब हम कबो गइले नहीं किया ना कबो गायब। कहे के मतलब कि पब्लिक सपोर्ट कर दे एकदम करता तबे नु गावत नहीं।
देखिए सबसे पहले हम एक और बता दें दर्शक के कि जे अश्लील के बढ़ावा देता और अश्लील गाना मार्केट में सोशल मीडिया पर ट्रेंड करवावता, यहाँ के चैनल पर बहुत सारा गाना बाटे, बाकी ई गाना के ज्यादा व्यू बाटे, बढ़िया प्यार मिलल बा, तो सो कहे के मतलब है कि गायक कलाकार के तो अश्लील गाना सबसे दर्शक लोग आप भी समझ ली कि दर्शक लोग पसंद करता अश्लील गाना के, दर्शक गाना पसंद करता भी गावत नहीं। एकदम मान के चली कि अब दर्शक पसंद करता तबे न रोवा के खींच के एजा तक ले आइल बा। जी जी गाना हम देखनी कि गाना रो बाजता पूरा एकदम सोशल मीडिया पर ट्रेंड बाची। बताई सर कि एगो और गाना और रहल बाटे कि सिक्सर के 6 गोली छाती में रे, बहुत सारा गीत मिले बा। बहुत सारा मैटर बा, ओकर पंच लाइन रहे कि मारी सिक्सर के 6 गोली छाती मेरे छाती मेरे, कि पावर होला खाली पंडित जाति मेरे जाति मेरे। जी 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 देखिए हम बताओ तनी कि अहिरान स्टार, बबुआन स्टार, पंडितान स्टार, यहाँ के पंडितान स्टार विष्णु दुबे जी हैं, चाहम के एगो और गाना हो जाए एकदम एगो गाना हमार बहुत सारा मार्केट में बाजल रहे, चलल भी रहे, ट्रेंड भी कैले रहे अच्छा खासा। कि गर्मी होला बड़ी रानी पंडिताने के खून में, अरे देखे तू देखा जवानी जिए लगबू सुकून में। जी जी पंडितान स्टार हैं, ये जब पंडित जी के गाना खाली चलेला, अच्छी बात है कि पंडित जी पर बात थोड़े बा कि हमार सब गाना चलेला, यूट्यूब खोल के देखिए हमको, बाकी पंडितान स्टार तो रहुए बनी। अब सब भाई बने बड़े, अब मान के चली कि पंडितान स्टार हम तो अपना से आज तक ले नहीं की कहले, और ना कबो कह भाई जौन कहिए से तौन, ऐसे मान के चली कि हर जाति खातिर भी हम गाना गौले बनी, लोग जाके सुने, सब कष्ट बगा सकेला एकदम। मालिक बबुआन का ऑफर आ जाए, हिरान का ऑफर तो गा दे ना, हिरान के कैसे गा दी, बबुआन के हो सकेला कि कभी लाइफ में अपना गा दी, माने हिरान से काहे भैया दुश्मनी बाटे? ना हिरान से दुश्मनी नहीं खे। और ईरान से जाकर वो पूछो हेलो। पंडितान के गा दी हैं, यदि वो कह दिए कि पंडितान के गा दे तो हमनियो का ईरान के गा दे। बिल्कुल ये तो हम पूछल चाहत निरुआ से पूछनी है कि ऑफर आवे हिरान बबुआन और ना गायब ना गायब ना गए ना गायब। अच्छा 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 ये बताई रुआ से एगो और हम आप प्यारा सवाल पूछम कि भोजपुरी में आइडियल केकरा के मानिला, ट्रेंडिंग स्टार, पावर स्टार, बहुत सारे कलाकार केकरा के मानिला? पवन सिंह के। पवन सिंह के एकदम। चलिए सबसे पहले चाहम कि बड़े भैया आदर्श पवन सिंह जी को आइडियल मानते हैं, तो सबसे पहले गाना हो जाए पवन भैया। बहुत सारा गाना बा भैया के, तो सब गाने में हम सुनी ला, कितना गाना गाए, एगो हो जाए खूब प्यारा गाना जोन के रुआ कि कैले बा कमाल तो हर लाल घरा। बताई सर रुआ की रुआ गायकी लाइन में रुआ कैसे अपन स्तंभ स्टार्ट करने के संगीत लाइन में? जितना भी हमरा संगे रहे वाला भाई बड़े, हमरा गांव सलेमपुर के जनता बड़े, सब केहू के डिमांड रहे कि भाई एगो अपनो गांव में कुछ बढ़िया स्टार होके के चाहिए, तो कनी भाई स्टार तना बस एगो कोशिश कर सकिला, सब लोग के कहला पर कोशिश करनी आज की डेट में सही बानी। जी बहुत सारा गाना यहाँ गाइल बाटे, चाहम भैया ये बताएं कि रुआ संगीत लाइन में सबसे पहले कौन गाना गल रही? पंडितान स्टार के लोकगीत? ना लोकगीत गौले रही, सावन से शुरुआत कैले रही, फिर ओकरा बाद देवी गीत गौले रही, छठ गौले, बहुत सारा मैटर गए, पहले भगवाने से शुरू कैले रही। स्ट्रगल कब से करब संगीत लाइन में? 2015 से। 2015 से। फर्स्ट गीत कौन रहे? सबसे ज्यादा पहले सावन गईनी तो उतना मतलब ना थी, लेकिन देवी गीत गईनी की जग जननी हो माई, आज भी वो गीत कहीं ना कहीं देवी गीत हर मंदिर पर हर एथी पर बाजा सुना जाला। अच्छा देवी गीत तनी से हो जाए एक लाइन। हर की जग जननी हौ माई, ज्ञान दे तू बरसाई, तुहरा चरण के पास भक्त खास कहता, कि सब कुछ जाने लू हो भक्त के माने लू हो, इहे सभे सुनावे कहानी नु हो, कहे बेटा लाचार दर्शन दे द एक बार। ये सब मैटर। एगो और गाना हिट भई रहे अभी मार्केट में, ज्यादा दिन नहीं लाना भइल, मार्केट में अभी तक ले भी बाजता। और कि जेल भेजाओ चाहे सेल कराओ, चाहे बांध दो हथकड़ी, और कि जेल भेजाओ चाहे सेल कराओ, चाहे बांध दो हथकड़ी,
कि हई पंडितन के बेटा मोछ प फरक ना परी। ओकरा बाद एगो और गाना रहे अरे कि तोरा के दुल्हन बनाई बरे डोलिया में टांग के ले जाई बरे अरे केहू जे बोली हमारा के तले ले हबो कर जान रे तमारी सीना पगोली तान रे बदमाश लभर पंडितान रे हवे बड़ा दबंग खानदान रे बदमाश लभर पंडितान रे। बदमाश लभर पंडितान रे, ई बदमाश लभर पंडितान। अच्छा ये बताई भैया कि रितेश पांडे भी हमने के भोजपुरी में बहुत सारा गाने उनका बाजल बा, तो भैया के बारे में का कहम रितेश जी के? वो तो हमारा आदर्श है, उनका के का कहें, आदर्श भाई माने नहीं? एकदम माने नहीं। जितना भी ब्राह्मण समाज के लोग बा सब के हमारा आदर्श है। बड़ भाई बा, छोट भाई बा, गार्जियन बा, चाचा बाड़े। दिल गाना तनी मत गई गायब कहे से कि उहे चलते बा, उहे हमार भाई सुने के चाहते रहे तो उहे गायब, अश्लील गायब, अश्लीलता गायब, सब चीज गायब, ओकरा बाद जतियतो गायब, हर चीज गायब। जौन भाई हमार सुनिए से जौन चीज के ज्यादा डिमांड रही हुए चीज गायब। जी जी। देखिए भोजपुरी में माने पब्लिक दर्शक जे भी श्रोता बाटे गाना के बढ़ावा देता, मतलब जातिवाद तो माने सभे गावता, अश्लीलता तनी कम करी। जैसे कि अश्लीलता में हर एक परिवार से, हर एक सोशल मीडिया पर माई बहन सब कुछ जुड़ल बाटे। बात बताओ तनी भैया कि मान के चली कि रउआ चॉकलेट आ बिस्कुट के दुकान खोलले हो कि ओकर मार्केटे ना होके, खाली रजनीगंधा गुटखा के अगर मार्केट होके तो रउआ कौन चलाइब दुन कि इतना पंचम रहल बाटे कि ट्रेनिंग नंबर 1 आ म्यूजिक में नंबर 1 में भोजपुरी चल रहल बा, तो चाहम कि तनी अश्लील कम क के आ गावे के बाटे के दम ई राउर तमन्ना पूरा करब भैया, लेकिन अभी हम लेवल थोड़ा कम बा, बात समझा तनी। अब लाख 2 लाख जहाँ लोग के 20-20 मिलियन एक दिन में जात होके, हमार मान के चली कि ज्यादा ज्यादा 2 लाख जाई, ठीक बा। अभी एगो गाना वायरल भई रहला 2 कट्ठा जमीन दा अपन बहिन, रील पर कम से कम 15 मिलियन से भी ज्यादा व्यूज रहला, ठीक बा। मान के चली कि अब वो काबिल बन जाए तो हम जरूर अपने आप के सुधार करब। 15 मिलियन 2 कट्ठा जमीन दा अपन बहिन दा, एकरा कौन जना ना उठा के गोले, हमर बहुत सारा मैटर लोग उठा उठा के गावल। 2 कट्ठा जमीन दा अपन बहिन दा, सिक्सर के 6 गोली छाती में, ई वाला हो जाए 2 कट्ठा जमीन दो। अरे कि 2 कट्ठा जमीन दा अपन बहिन दा, कि 2 कट्ठा जमीन दा अपन बहिन दा, अतने 2 कड़ी वायरल भई रहे जौन कि 15 मिलियन इंस्टाग्राम पर